उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। महतारी वंदन योजना म विदेशी महिला के नाम से फर्जीवाड़ा करने वाला आरोपी गिरफ्तार। आंगनबाड़ी सहायिका भी होइस बर्खास्त। दू झन अधिकारी मन ला करे गिस निलंबित। बस्तर जिला के ग्रामीण क्षेत्र में सनी लियोनी के नाम से कथित रूप से महतारी वंदन योजना के राशि ला लगातार कतकोन महीना तक हितग्राही के खाता में जमा कराए के आरोप में क्षेत्र के पर्यवेक्षक प्रभा नेताम और परियोजना अधिकारी ज्योति मथरानी ला निलंबित करे के कार्रवाई करे गे हे। संगे संग ये फॉर्म के जानकारी देने वाला आंगनबाड़ी सहायिका ला बर्खास्त कर दे गे हे। एमे वीरेंद्र कुमार जोशी के खिलाफ भी एफआईआर दर्ज करके ओला गिरफ्तार करे गे हे, जोन अपन खाता में महतारी वंदन योजना के राशि ला जमा करावत रहिस हे और नकली तौर पे सनी लियोनी के नाम दर्ज कराए रहिस हे। अब वो पीएम किसान सम्मान निधि योजना के बारे में भी लाभ नहीं ले पाही, काबर कि वो दूसर योजना के भी लाभ लेवत हे। एखर बर अलग-अलग आईडी, आधार कार्ड और पासपोर्ट के इस्तेमाल करे गे रहिस हे, जेकर जानकारी पूछताछ के दौरान उजागर होइस हे। ये संबंध में गलत जानकारी दर्ज करने वाला आंगनबाड़ी कार्यकर्ता और ग्राम प्रभारी ला भी बर्खास्त करके उनके खिलाफ कार्रवाई शुरू करे गे हे। इसमें जो फ्रॉडुलेंट व्यक्ति है, जिसके खाता में पैसा जा रहा था, उनको हमने आइडेंटिफाई कर लिया और उनके विरुद्ध एफआईआर भी कल शाम को दर्ज हुआ है और पुलिस ने तो उनको अभी अरेस्ट करवा के उनका पूछताछ कर रहे हैं और उसमें और जैसे जांच आगे बढ़ेगा तो उसमें और किसका गलती हुआ है, उसका भी आइडेंटिफाई होगा तो उनको भी फिर दंड मिलेगा। सर, कोई मामला नहीं, ये जैसे शिकायत और वेब पोर्टल्स में जैसे न्यूज़ आए थे तो हमने तत्काल उसको संज्ञान में लेते हुए जांच करने के लिए बताए थे। सो तहसीलदार और सीडीपीओ का टीम जाके जांच किए थे और उसमें जो भी पता चला उसके बाद फिर पुलिस को भी, क्योंकि मामला फ्रॉडुलेंट प्रैक्टिस है, तो फिर हमने पुलिस को भी इन्वॉल्व किए हैं। और इसमें जो आंगनवाड़ी कार्यकर्ता और तत्कालीन सुपरवाइजर का रोल भी मतलब गैर जिम्मेदारीपूर्वक था, इसलिए उनके अगेंस्ट में भी अभी अनुशासनात्मक कार्रवाई भी की जा रही है। अभी उसका वसूली तो करना है, क्योंकि वो तो मेल को गया है। सो आज की डेट में हमने तो खाता का होल्ड करवा के वसूली का काम भी करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। बस्तर म हिरन के शिकार करने वाला पांच आरोपी मन ला वन विभाग के उड़न दस्ता ह करिस गिरफ्तार। फरार आरोपी मन के होवत हे तलाश। बस्तर जिला में मौजूद कांगेर घाटी राष्ट्रीय वन उद्यान में हिरण के शिकार करे के बाद पिकनिक मनाने वाला पांच आरोपी मन ला वन विभाग के अधिकारी मन गिरफ्तार कर ले हवय। ये सभी ग्रामीण मन कोटमसर के रहने वाला बताए गए हैं। नजदीक के जंगल में ही एमन मन हिरण के शिकार करे बर गे रहिन हे। कोटमसर रेंज के डिप्टी रेंजर प्रीतवास भारती ह बताइन हे कि सोमवार के शाम करीबन 4 बजे जंगल म हिरण के शिकार करे के सूचना मिले रहिस हे। एखर बाद वन विभाग के उड़न दस्ता के टीम ह तत्काल जंगल म पहुंचिस और जंगल के बीच में करीब 15 किलो वजन के हिरण के शव बरामद करे गिस, जेखर टुकड़ा अलग-अलग जगह में यहाँ पाए गे रहिस हे। एखर बाद अलग-अलग स्थान में दबिश दे के बाद पांच आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। एमे से कुछ साथी मन के फरार होए के भी सूचना मिले हे। फिलहाल गिरफ्तार आरोपी मन से पूछताछ करे जात हे। एमन के खिलाफ वन्य प्राणी संरक्षण अधिनियम के तहत अपराध दर्ज करके ओमन ला जेल भेज दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। वनवासी खेल प्रतियोगिता म 33 राज्य के करीबन 800 खिलाड़ी मन होवत हें शामिल। रायपुर के वनवासी आश्रम म खिलाड़ी मन के होइस जोरदार स्वागत। छत्तीसगढ़ की राजधानी रायपुर में होने वाला 24वां राष्ट्रीय वनवासी खेल प्रतियोगिता बर जनजातीय क्षेत्र के खिलाड़ी मन के रायपुर पहुंचना शुरू हो गए हे। एमे 33 राज्य के 800 से ज्यादा जनजातीय खिलाड़ी मन अलग-अलग प्रतियोगिता में अपन प्रतिभा के प्रदर्शन करही। खासतौर से अंडमान निकोबार और मणिपुर के खिलाड़ी मन के यहाँ पहुंचे के बेरा में ओमन के गाजा बाजा के साथ में स्वागत करे गिस। शबरी कन्या आश्रम परिसर में सभी खिलाड़ी, कोच, प्रबंधक मन के तिलक लगा के पुष्प गुच्छ के साथ में स्वागत करे गिस। एमा अंडमान निकोबार से आए खिलाड़ी मन के रूप में लोगन मन ला एक विशेष प्रतिभाशाली खिलाड़ी मन के दर्शन होए के इंतजार रहिस हे। खासतौर से एमन मन तीरंदाजी और फुटबॉल में अपन विशेष प्रतिभा रखथें। वनवासी विकास समिति के छत्तीसगढ़ इकाई के अध्यक्ष उमेश कच्छप, क्षेत्रीय संगठन मंत्री प्रवीण ढोलके, क्षेत्रीय सह संगठन मंत्री सुभाष बडोले और प्रांत संगठन मंत्री रामनाथ कश्यप के कहना रहिस हे कि वनवासी क्षेत्र के खिलाड़ी मन की प्रतिभा ला यदि सही मौका में निखारे जाए, तो ओमन मन राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय, ओलंपिक स्तर में भी भारत बर पदक जीते के क्षमता रखथें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। मनेंद्रगढ़ जिला के ग्रामीण क्षेत्र म रेत के अवैध खुदाई के जिला कांग्रेस अध्यक्ष अशोक श्रीवास्तव ह करिन विरोध। मनेंद्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के ग्रामीण क्षेत्र में रेत के अवैध खुदाई के मामला एक घांव फेर सामने आवत हे। एमे जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष अशोक श्रीवास्तव ह आरोप लगाइन हे कि राज्य सरकार खुद ही रेत माफिया मन ला बढ़ावा देवत हे। एखरे सेती ओमन मन बिना कोई अनुमति के नदी के बीच से जेसीबी मशीन के जरिए लगातार रेत के खुदाई करत हे और ओला कठिन-कठिन क्षेत्र में जाकर के महंगा दाम में बेचत हे। रेत के खुदाई के जोन मनमानी होवत हे, ओखर से नदी के भी जल संरक्षण के ऊपर निश्चित रूप से विपरीत असर पड़त हे। अशोक श्रीवास्तव ह राज्य सरकार से मांग करिन हे कि रेत के अवैध खुदाई ला रोके बर सरकार ला कड़ा कानूनी प्रावधान करना चाहिए, संगे संग जउन आरोपी मन एमे शामिल हे, ओमन के खिलाफ भी कठोर कानूनी कार्रवाई करना चाहिए। हरचौका, जो कि हमारे आराध्य भगवान राम जी का प्रथम चरण छत्तीसगढ़ में जहाँ से पड़े, वो हरचौका है, पर्यटन स्थल है। मवई नदी बगल में बहती है और उस नदी का रेत उत्खनन किया जाना और उसे उत्तर प्रदेश, बिहार, रीवा, बाहरी क्षेत्रों में भेजना, ये बड़ा दुर्भाग्यजनक है। चुनाव के बाद रेत उत्खनन भरतपुर क्षेत्र से बहुत बड़ा मुद्दा था। भारतीय जनता पार्टी के लोग आए दिन हड़ताल करते थे, उनके नेता हड़ताल करते थे। वर्तमान जो अभी विधायक हैं सम्माननीय रेणुका सिंह जी, उन्होंने कहा था कि मैं यहाँ से एक मुट्ठी रेत भी नहीं ले जाने दूंगी। लेकिन अब भरतपुर जनकपुर क्षेत्र में कोई ऐसा नदी नाला नहीं बचा जिसमें एक मुट्ठी रेत अब बची हो। सारे रेत बाहर भेजे जा रहे हैं बाकायदे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सूरजपुर के जनता अपन महाराजा के 100 वर्ष पूर्ण होए म जताइन खुशी। सूरजपुर जिला में वहां के भैयाथान के रियासत के इलाकेदार इंद्र प्रताप सिंहदेव के तीसरा पुत्र बिंदेश्वरी प्रताप सिंहदेव के 100 साल पूरा होए के मौका में एक विशेष समारोह के आयोजन सरगुजा रियासत डहार ले करे गिस, जेमा त्रिभुवन शरण सिंहदेव यानी कि टीएस सिंहदेव सहित स्थानीय अंबिकापुर के राज परिवार के अलग-अलग सदस्य मन मौजूद रहिन। एमा प्रदेश के पूर्व गृह मंत्री रामसेवक पैकरा, अजय गोयल, सुरेंद्र सिंहदेव और परिवार के छोटे दूसरा पीढ़ी के सदस्य मन भी शामिल होइन, जहां लोगन मन के अलग-अलग आगंतुक मन के हिसाब से मनोरंजन के व्यवस्था भी करे गे रिहिस हे। संगे-संग ये मौका में राज परिवार के इतिहास और विरासत और उनकर गौरव गाथा के बारे में भी लोगन मन ला जानकारी दे गिस। ए कार्यक्रम में रामचरितमानस के अखंड पाठ के भी आयोजन करे गे रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। त ये रिहिस आज के सोर संदेश। काली फेर आप मन से मुलाकात होही, तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।